नाज़िर बांग्लादेश की अदालत अॻूणी वज़ीर आज़म शेख हसीना वाजिद खे इंसानियत ख़िलाफ़ ॾोहनि ते मौत जी सज़ा जो हुकुम ॾेई छॾियो आहे। बांग्लादेश जी अदालत शेख हसीना वाजिद ख़िलाफ़ साल खां हलंदड़ केस जो महफ़ूज़ कयल फ़ैसिलो ॿुधाए छॾियो आहे। अदालत हसीना वाजिद खे इंसानियत ख़िलाफ़ ॾोहनि जी ज़िम्मेवार करार ॾींदे मौत जी सज़ा ॿुधाए छॾी आहे। अदालत पंहिंजे फ़ैसिले में चयो आहे त हसीना वाजिद इक़्तिदार ऐं अख़्तियारनि जो नाजाइज़ इस्तेमाल कयो। वाज़िर त गुज़िरियल साल हुकूमत मुख़ालिफ़ मुज़ाहिरनि में 1400 माण्हू मारिजी विया हुआ। दरख़्वास्त में शेख हसीना वाजिद खे मौत जी सज़ा ॾियण जी इस्तदा कई वई हुई। अदालती फ़ैसिले खां पोइ बांग्लादेश में हालतूं ख़राब थियण जो ख़तरो आहे, जंहिं सबबि सॼे मुल्क में सिक्योरिटी सख़्त कई वई आहे। ब्रेकिंग न्यूज़ अव्हांखे ॾियूं पिया। बांग्लादेश जी अदालत अॻूणी वज़ीर आज़म शेख हसीना वाजिद खे इंसानियत ख़िलाफ़ ॾोहनि ते मौत जी सज़ा जो हुकुम ॾेई छॾियो आहे। बांग्लादेश जी अदालत शेख हसीना वाजिद ख़िलाफ़ साल खां हलंदड़ केस जो महफ़ूज़ कयल फ़ैसिलो ॿुधाए छॾियो आहे। अदालत हसीना वाजिद खे इंसानियत ख़िलाफ़ ॾोहनि जी ज़िम्मेवार करार ॾींदे मौत जी सज़ा ॿुधाए छॾी आहे। अदालत पंहिंजे फ़ैसिले में चयो आहे त हसीना वाजिद इक़्तिदार ऐं अख़्तियारनि जो नाजाइज़ इस्तेमाल कयो। वाज़िर त गुज़िरियल साल हुकूमत मुख़ालिफ़ मुज़ाहिरनि में 1400 माण्हू मारिजी विया हुआ। दरख़्वास्त में शेख हसीना वाजिद खे मौत जी सज़ा ॾियण जी इस्तदा कई वई हुई। अदालती फ़ैसिले खां पोइ बांग्लादेश में हालतूं ख़राब थियण जो ख़तरो आहे, जंहिं सबबि सॼे मुल्क में सिक्योरिटी सख़्त कई वई आहे।